रप्या अतरा मोकाट चीज जगेम कुणसं छेनी। अन लोक वरज लार लागरे छ। मोकाटे लार लागरे छ। कारण संत भीक मांगन खाते, झुपडीम रे। भीक मांगन खाते, झुपडीम रे अन मरेर बाद जगे कंद घर बंधाय। मालम छे? हम जको लूटमार कीदे अन बालबच्चा सारू घर बांधे। आणि घर बांधी दे। पाणी देवाळ डोकरी, it लावाळ डोकरा, सिमेंट लावाळ डोकरा, अन डोकरी मरगी पाणी दे दे। दोई जणा घर तयार करनाके। अन पच छोरार वाया कीदे। पच छोरार वाया कीदे, छोरार तांगडी आई। बोडीर सोफा सेट घरे माई। न घर बांधी, न पाणी दिनी, न ईट लगाई, जेर सोफा सेट माईर घरेम गी। डोकरी डोकरार बाज एकदम बार चली आई। नवीनेर माई, काळे लटावळीर माई अन धोळे लटावळीर बार। घर बांधेवाळेर दुकान बार अन फुकट फाकट आई जगळ घरेम। ओर थालटाम घरेम, येरो बोको टोकणो बार। ओर काचेरो आरसा देखेन माई, येरो थुकेरो ओल्डा बार। ओर गादी पलंगे पर अतरी जाड अतरी चोड। एंदुर फाटी फुटी गोदडी जगळून पानो वापर। दोई जणा। एंदुर पंखा माई दोई जणाना। आणि एंदुर पंखा बारर हवा। डोकरान चिरडा काई सोय देनी। डोकरी बापेन काई निंद लागे देनी। मरगे बिचारे खजा खजा, पण कनाई बोडी बेटा के कोनी की भाऊ, यो, तम पंखाम सो। नी भूपी, तार बोडी बेटा कनाई पंखाम सवारच को? पंखाम सवारे कोनी। वंदरो सुतेच। मारी के तानुच छे। चार बोडी छे। आसो घर बांध मेलो छु 60 हातेरो। सिलाप। सेन 15-15 हात। अन आम दोई जणा बारच पडे वेरीचा। हो। मार मा खोली बांध मेली हूँ। पण वंदन तो बांधन दे मेलो छु। वंदन वंदन बांध मेलो छु, 60 हातेरो घर, वो पंखा माई, घरे मुन लाईट, पंखा। पण हानु कनाई के कोनी, यो बो, ये पंखाम तम सो, हम मकन पंखा सो। जना मग तू क्या? तारा तारा केवाळेरी दुकान आज साडीचे तो जगेर कतरा कना वेला वरी। पछ मन जो हानु एक दिन कोजरा मन काई आवडा को बांध दिने। बार पत्रेट। ई असो काई फरक असो। असो बांध मेले छे बारा। वो असो चाला, चाला, चाला रे, खट, खट, खट। बडा, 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 मोठो पडस काय आहे, पडस काय? ओर काई बेरिंग चिडकीची काई होगो, काई नाही गो। वो चाला, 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 घडा, बडा, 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 खट, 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 खट। आजी नर्म जावस। ओर बीमारी कोई देख रे कोनी, काई वेलाच मार पंखा। सोगन खान करूच, खोटो कोनी बोल रो। तू क्या कनाईच खोटो बोली नी। अन तमने देख रे तो एक मिनट के मार सोबत बोलो, अन तम अनुभव ने डिग जाओ। मग काय खोटो छे काई? से कनाई बकी हो तो बस सत्यच बोली, खोटो कनाई बोलावलो छे नी। खोटो बोलून काय करायचं मग? कारण कुछ भगवान काई वेला छे रे। खरेन वेला अन डुप्लिकेट छाने माई। इस कोनी कळ रो। सुकेर आसरो कना मळ। करतानी सत्य साम जाओ, सुख आपोआप आवच, आपोआप। सत्य साम जाओ, सुख आपोआप चलाओ, सुकेन बलार गरज पड़ेनी, बलार गरज। अरे भजन को, हरि नाम सुमर सुख। लंद पदवे मारे खूब लागी गोडी। उलटो सुलटो धंधो कर बांध लीधो मारी। बोडी बेटा मजा मार, ये दोई जणा पडे रे बार। अब कुण सांभाळ जरा तमारो जीव। बस कोई सांभळे नी। हा। मन व्यवहारारी खूब लागी गोडी। उलटो सुलटो धंधो केन बांध लीदो माडी। बोडी बेटा मजा मार, ये दोई जणा पडे रे बार। अब कुण सांभाळच डोकरीरो जीव। म भजनेन डिगी जाऊं छूं। मार डोकरी look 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 नानकीस। कसे कीस बेटा? आवडी कसे नी? चारी चिचक्रो बदलाव करच, येर घर चो, वोर घर चो, वोर घर चो। कोई पूछे नी। जताणी हात पग हाले जताणी पूछरे छे। एक ना जागे बस खादी काई, पीदी काई, कोई केई नी। से स्वार्थरो जमानो छे। ई स्वार्थ खारो छे मनक्यान। अतरा प्रेम कराव कोई पंडित तयार कोनी हो। किंवा एखादी बोडी तयार कोनी हुई, तमार समझी वा। एवढी एवढी बोडी मस्त दिकारी छे, म्हणजे जरा ताजा तुजा दिकारी छे। आचो सेवा करती सासू ससुरो। हा, करून कुछ। हरि नाम सुमर सुखधाम। तने माई एकी वणा किदे कोनी ध्यान। वाह भाई वाह। भागवत सप्ताह मा लगाए काई मन। आहा। जवानी रो उतरो पूरा, खोस लीदे पाच तारो कारभार। वाह भाई वाह। पछ नखरा देखन पछतारो। तने माई एकी वणा लीदे कोनी नाम। भागवत सप्ताह मा लगाए कोनी मन। जवानी रो उतरो पूरा, खोस लीदे बेटा तारो कारभार। पछ नखरा देखन पछतारो। मंगल। मंगल देवसिंग। देवसिंग जाधव। जाधव। किशन किशोर राठोड। आणि किशन किशोर राठोड। हो। एक वडा बोलके बाबा रावडी। हा। उंदुर तर्फेती बहुमान ते धन्यवाद। उंदुर हार्दिक चालू करे सुरुवात। नखरा देखन पछताणो चाकरी अकरी। देखरेच नखरा। पछ कोई सांभळे नी बकरा। बकरा सांभळे नी तमार नखरा। मारा किक्की चाले उमर की यार। करो बेटा, वेला वारो मी जाता तम। बळद छोडन चराव तम। बळद छोडन तम चराव। ओन अर्जंट काम छे। तमार हात आई नी आबू। ऊ मोटो मनक्या वेगो। तम सालदार वेगे। वोल्टमीटर फररो छे रे, वोल्टमीटर फररो छे। ढेर को तो मन दी चार बाल बच्चा छे, बुढ़े प्रेम सुख भोगी हूँ, मन पलंगे बसारिये, आचो खराये, आचो पराये, आचो पराये नी, काटला काढस, काटला। अरे। तारो काटला न काढे तो मग तू क्या बात किया? करन तो मग मलक पकडे मेलो छूं, खर काटला काढस करतानी। एवढी मस्त आयती पाटी मुळे जावं छे। तेजे होऊन लोक महाराज महाराज केव करू छे। परभात फुकटे चाय परात छे। म्हणजे पिसा खिसेम घालत छे। चालो बेटा दुसरे काय म्हणे। महाराज बी केत छे। आनंदच आनंद। घर कशाला आनंद फानंद आयो? गरम खिसो हो तो आनंद छे घर। ठाडो खिसो चुरो को तो काई छेनी मारो। मार काई, मला काई कम सासरो छे काई? मारो एक पोतो भारी हुशार, ई पोतो छे मारो यूट्यूब चलावरो छे। दुसरे छोरा छे। येती एक मोटेरो एकच छो ना, पुनान छो। हा, मग भजनेती आयो तो छोरान बटबटान पकडलं मन। मन बटबटान पकडलं, मार खिसे चार सला दिलं, खिसे मात घाला घाला देखलं। हा, मग मन वाटे मार छोरा लाड करोस मोती। मग भजनेती आयचू, लाड करू, मस्त माथे हात करू करू, मग चुमू करू। ऊ बेटा हातेती मार चेकअप करू करू खिसेरो। चौकशी करू कर। खिसेन देखलं ऊ, खिसेम गटी मटी दी का वन पिसारी। जो को जो दादी को, यो दादी है, गटी दी काई। दादी वे जावा। जसो मनुष्य फॉर्मेले वळ, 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 लळ, लळ, लळ। अन पछ भांडा बोडी ना। बोडी चार। ए भाईयो, तमार काई छे? तांडर हारो तो गाव छे, गरम पाणी मेलो। सा बोललो दसेक मसळ तो। हैं? काम घटाळियो, खांता जावेरी छो, तमने काई चुलेम घालायचे काय? मरगो तांडर मारो बरका बरका। बोडीन भांडून हांगोळी करावो। मन अतरा आनंद हो। काई सोई सरस बाबा। अब चार बोडी मसळे काई कम सोई हो काय बाबा? अब एक दन चलो मावरे हेटमो येना लसणवाडीन कार्यक्रम येना। पडगो पाणी, गणपती प्रोग्राम। पाणी पडगो, कार्यक्रम फेल वेगो। मन 2000 रुपया दे दिने। गाडीर पेट्रोलेन वाट लगा दिने। मग मावरेम रगो न परभाती घर गो। अब रात्रा नंदी फुलपुरी जारी नी। मावरेम काम करू मास्तरे घर। परभाती गो। मग गाडी माईती उतरतो मार पोतो धासरान बटबटान पकडो मन। मन वाट मार पोता लाडेती आज। मग गाल चुम, माथे पर हात फेरान, काई वटा काई चालच मस्त, अन मन लाड पूछवो ना। उ बेटा से मार खिसो चापडलो। अब वो दन खिसो ठालो दी काय। डोकरी काय कचे, दादी ए, आज काई छे नी। खिसाम काई छे नी। जसी मार डोकरी खवताळी। भलो भजना वेगो। व्याज कसे किदो? अतरा पण मार लारा। मरगी म येर सामनो वोर सामनो सुकान कडकड वेगी। तू मलक पकडो फुटे बाटी खातो हिंडरोची। वो दन बाई मी काय से बोडीन भांडण हांगोळी कराईन आज का गाळी देस बाखत काय भिसो। आज बिगडो कत्तारो। ऐ के लागो। ई तार पसार तार घर जाचो। तार स्वतंत्र जाचो। म मरगी ठार। मग नी तू आंगाडी मन हांगोळीन पाणी मेलायची, बोडीन मसळायची, आज गाळी का देरीस, कते बिगडगो? ना मार पोतो काय कचे? मारकन शिकला खेळू। मग कशेरो? म तो नान बडबारान पकडूच का तार खिसा चापडूच। तार खिसाम पिसा देगा मार दादीन केतुच का, मारे मार दादी के लाग तार हांगोळी करा मसळाय लगा आजकाल साबण लगा। आजकाल तार खिसा ठारो दुगा मार दादीन केतुच का, गाळी मोडरीच का तोर। अरे बाप रे, काई मतलबी लोक छे। जना कळो मन मतलब। अरे खेळ। इचरे स्वार्थेर लोभीचर कोई केरी छे नी बडा। सारी खेळ वलटो छे। कटाळी भगवानेर चिंतन करा। देवेर नाम लो अगर मत लो। देवेन भजो चा मत भजो। पण आखरी मनक्यापणेती रेर सिकंदरी चले जावा, सिकंदरी। मनक्यापणेर जीवन जग जावा, जीवन जग जाणी। उठता बेसता लगालू लगन। नित नेम करू कर परभुरो ध्यान। सतेरी वाजाल तारी, सुख चालो याल चौतो हाळी हाळी। काही चाले ती तुकी अपार गारो। उठता बेसता लगाणू लगन। नित नेम करू कर परभुरो ध्यान। सतेरी वाजाऊ कर टाळी, सुख यावाचा बोप हाळी हाळी। काही सारे ती तुकी अपार गारो। ये तांडे माई म जवान रू। डोकरा वेगो, बरकाता बरकाता। ई मार छोरा हुओ तो ही कोनी। ई छोरा हुओ तो ही कोनी। जना मन दी छोरीज र। जेर बाद पाच हुए, चार छोरा एक छोरी। जनावर भजन बडू साथ में। पछ कतराक सांभळे छ न कतराक नी, वो शायबाने मारा। कतराक वो माहिती सदरे छ न कतराक गे छे वो प्रभुनुज मालम। अन मा आये जना ती कतराक लोक चले गे छे वो लोकुनुज मालम। कतरा लोक चले गे रे तांडे माहिती। म मलकम हिंडरो छु, देखरो छु। एक एक तांडे माहिती कम से कम 700, 800, 500, 700, 800, 500 लोक जामेले छे। अतरा लोक चले गे मार देखणी माई। प्रत्येक तांडेर एक एक गामे माई। अन वंदुर कार्यक्रम करतो हिंडरो छु। केती? नेकी कर बंदे, मोहब्बत खगाना छोड़ दे। नोत किसा भला तो बुराई करना छोड़ दे। बुराईम न गे तो भगवान उन तारलच रे। फक्त बुराईम जावो मत। केवढे संकट आये नी, केवढा संकट आय तार लचू। ओर माई शक्ती छ। ऊ शक्ती तुझी कनी ओर। कते तयार वे जाव छू। तो सारू भगवानेर चिंतन करते रा। आछो काम करते रावा। पामणा आयेचा, पामणेन जावा। आयो बुडो पामणो। चलो गो। घरदार छोडो गो, बुलारी सेन पाडा गो। ए बेसा गो वने मजान। आवरा नायका घरेरी ग मागी रे शान। ए थावरा नायका घरेरी ग मागी रे। हो, हो। विजय शाहू जाधव। विजय शाहू जाधव। 50 रुपया। 50 रुपया। साहेबराव शाहू जाधव स्वर्गवास। साहेबराव शाहू जाधव स्वर्गवास, ओर तर्फे सुद्धा 50 रुपया बहुमान देवाय, धन्यवाद। और हार्दिक में चालू कर शुरुआत। घरदार छोडो गो, बुलारी सेन पाडो गो। ए थावरा नायका। तीन बेटारो तारो परिवार। नात्या पोत्यारी किदो घणी सार। अबे दाणे से ना लायो बगा। हाँ, मेरे भाई। ए थावरा नायका घरेरी ग मागी। तुकाराम जना जना आव भजनेन। नित्यनेम उतो करतो तो मना ध्यान। अरे भाई। मार तेरवी बलायू बला। मार तेरवी तुकाराम महाराज। थावरा नायका घरेरी। जीवतेपणेम केतो तो तुकाराम महाराज मार तेरवी कार्यक्रम करीची आय। वतनी तुकाराम महाराजेन भगवान बजायचे आय। ओर विचार। भगवानेन मांगो मांगाणी। तुकारामेन रखाड बचाताणी। ए भजन बोली जाया। हाँ, मेरे भाई। ए थावरा नायका घरेरी ग मागी रे। 12 दन वेगे छोडो गो परिवार। अरे बिना सुनो दी सारो दरबार। अरे भाई। पोती पोत देख घरे मजान। मेरे भाई। थावरा नायका। आज 12 दन वेगे। तिन्ही बेटान बाप दिकारा कोनी, पोती पोत घरेम जान देखे दादार बास ठाल दिकावस। अंबळे नी। चलो गो। दसवे दारे महावीर मुकामी। कोई केनी आपणेन बातानी। उतो रमरो कुडी माई जा। आपण कचा ऊपर चलो गो। कुडीम रमरोच कुडी। थावरा नायकेर तत्व बिछड़ेच। ई शरीर, ई पाच भागेर शरीर छ, पाच तत्व शरीर। ए शरीर तेज तेजे मिक्स होच। ए शरीर वाळ वाळ मिक्स होईच। ए शरीर वाप वापे मिक्स होईच। ए शरीर आकाशेर भाग आकाशे मिक्स होच। मासाड पृथ्वी पृथ्वी मिक्स होच। आणि म्हणजे मेन धन छ, मेन थावरा नायक छ, तो पोती पोतेर शरीरेम, बेटार शरीरेम रमरोच रम। श्वासोश्वास रूपेती, श्वासोश्वास रूपेती। दोई जणा वो किदे संरक्षण। दान कर दिने वो तिन्ही बेटाना। ए दे दिने सासू भरण। थावरा ना गा। थावरा नायक अन ओर धर्मपत्नी दोई संघर्ष किदे, नेमेपत्र युद्ध किदे। अनि जो श्वास आपणो, श्वास आपण लेन छोडरे छा नी, ये श्वासे टक्कर लागी। अनि आपण जो अनाज खावं छा नी, अनाज, वो अनाज आपणे शरीरेम जंतु तयार हो, सूक्ष्म जंतु। अनि वो जंतु दोई जणा टक्कर लागी। अनि श्वास रूपेती अवलादे शरीरेम प्रवेश वेगी, प्रवेश। म्हणजे श्वासोश्वास कायम छ। श्वास कनाई वलाय नी। ई श्वास आजे कालेरो छेनी रो। ई श्वास स्फूर्ती निर्माण होई जणार चलारो छ। एकमेकेन देते, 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 देते। आपणे भाई याडी बाप बणे छा नी, तो दे सारू अवलादेन। अवलादेन दे सारू, मरे सारू कोनी है। ए मार शरीरेम श्वास मार छोरान दिनो। मार छोरारो श्वास, वो मार पोतेन दे मेलो। अब पोतेरो श्वास, ओर छोरान दिये। ओर श्वास, ओन दिये। हनु एकमेकेन देते चले आरे छे। तो ई देते देते जारे छा, ई कनाई भुलालो छेनी। एर सारू, अबे लोग सुंदर प्रोग्राम हो, टाइम बंद।